जय सेवालाल, गोरमाटी से राम राम, म तमार जाधव सिंह, सिंह टीवी गोर बंजारा। आज वीरानागुटा तांडा, रेंजल मंडल, निजामाबाद डिस्ट्रिक्टेर माय छ, तेलंगाणामा। भवानेडी सेवालाल महाराजेर गुडी भांदेच, नवीन गुडी रामराव बापूर हातेती अत भूमिपूजन करगे ते। तो ई गुडी अतराईको वेलाती तांडेवाळे से वेन भुलान भांदे। गवर्नमेंटेर मदत न लेता आज आयज कोनी न इंदेर कामेर पिसाती को, खेतारी कामेर पिसाती को नोना इदे एक गुडी भांदेच। तो ये गुडी भांदेच कोनी न आपण ये तांडेवाळे लोक, नायक कारभारी हनुच अतेर सरपंच दायसाणे उंदेर शेर आदरेमा भंदगीच। बंजारा काशी पौरादेवीमा धर्मगुरु रामराव बापू वेतो, बापूर हातेतीज बेसारा करेन केते, पण इन बापू तो अब छेनी जना बाबूसिंग महाराजेर हातेती ये विग्रह प्रतिष्ठा कार्यक्रम चालरीच। इदे झंडा भी चढ़ा नाके, माई मूर्ति भी बेसेवाळी छ, माई ऑलरेडी बेसार दिने, पण इन उमा प्राण प्रतिष्ठा करेवाळा छ। हनुस देखते रो 7 टीवी गोर बंजारा, आपण चैनल देखरे जेन सेन धन्यवाद। चैनल देखतानी न मन सपोर्ट करे जकोण हर एक मार भाई भिया उंदेन सेन म धन्यवाद केतो हुयो म तमार जाधव सीनू नायक। जय सेवालाल, जय भवानी, जय रामराव बापू।